अरे मितान, सीताराम। सीताराम? सीताराम तो मर गे हे बे। अरे वो वाला सीताराम नहीं गा, राम राम सीताराम वाला सीताराम कहत हंव। अच्छा, सीताराम, हाँ, सीताराम, सीताराम, सीताराम। त सीताराम, त हमन कइसे सीताराम करेन जी? अरे हमन संगवारी अन गा। अच्छा, संगवारी हरन। हाँ, मैं तोर से मितान बनना चाहत हंव, मितान। मितान बनना चाहत हस? हाँ। कलाकारी वाला अस का तें हा? हाँ, उही कलाकारी वाला। अरे कइसे भुला जाबे तें हा? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त कुछ जानथस रामायण उमायण के बारे में? रामायण उमायण में जाथस का? अरे, मैं व्याख्याकार हंव, व्याख्याकार। व्याख्याकार हस? हाँ। त प्रतियोगिता में गे हस? प्रतियोगिता में? अरे, बड़े बड़े शील्ड उठाए हंव, पहला पहला आए हंव मैं हा रामायण में। रामायण में पहला आए हस? हाँ। ये साले अंधरा तुलसीदास पहला नइ आय, तें व्याख्याकार पहला आ गेस बे। ए कहाँ लगे हे एकदम मितान। अरे अलवा जलवा गा बजा लेथन भइया, अउ कतका मेहनत करके साइकिल ओट ओट के रामायण गावन, डांस के देखे ल जावन, करे ल जावन। भई बहुत कलाकारी भइया अपन अंदर में। अइसे का? हाँ। हाँ, त फेर मितान बनना चाहत हन दूनों झन, है नहीं? हाँ, हाँ। हाँ। ले, त सीताराम मितान एक बार आओ, सीताराम। सीताराम। अच्छा, तोर शादी हो गे जी? हाँ, शादी हो गे हे, दू दू झन बाई हे मोर। दू दू झन? हाँ। राम के एक झन बाई, अउ इहाँ व्याख्याकार मन के दू दू झन बाई। त राम ला जानथस? राम ला तो मैं नइ जानंव। तें जानथस? हाँ। कइसे बता? मुड़ी दू अक्षर के, आँखी दू अक्षर के, हाँ। कान दू अक्षर के, हाँ। मुंह दू अक्षर के, टोटा दू अक्षर के, आ बॉडी दू अक्षर के, माड़ी दू अक्षर के, गोड़ दू अक्षर के। उही त राम ए रे अंधरा व्याख्याकार। अरे, तुही ल गुरु बनाना रिहिस गा मितान। का? संविधान कब लागू होइस, तें जानथस का? तें जानथस? मैं तो नइ जानंव, तें ही बता। हाँ, त सुन। हाँ। संविधान ह उत्तरकांड के दोहा नंबर 51 के क के, ख के, ग के वाक्य हरे। वाक्य हरे। हाँ, मतलब हाँ। तें मोर सो दुश्मनी मोर म उतरत हस। अरे सीधा सीधा बोल ना, उत्तरकांड के उत्तर ला नइ जान सकंव कहिके। त संविधान कब लागू होइस ते जानथस बे? नइ जानंव यार मितान, तें ही बता दे। त सुन, हाँ। जब श्री कृष्ण भगवान के जनम होइस कहाँ? जेल में। जेल में, हाँ। तब संज्ञान होइस। तब उहाँ जब बाहर निकलिस ना, ए पार। हाँ, ओ पार। हाँ। तब ओकर लन फन ला देखिस कोन? कोन देखिस? डॉक्टर भीमराव अम्बेडकर। अरे यार, ओइसने लन फन मत कहे कर, मार गारी खवा देबे गा। तेकर बाद ना गोप ग्वालिन करा छेड़छाड़ करिस। तब अरे, ओइसने सीधा सीधा नइ कहय गा, अइसे कहिथे कि गोप ग्वालिन मन ला प्रेम करत रहिस हे, तेला देख के लिखिस हे। अरे तें व्याख्याकार चाटे कस मत कर बे, तोला का हे साले, हमला इनाम थोड़ी मिलही। वइसे तें कहाँ गे रहे अतका दिन ले, दिखबेच नइ करत रहे तें हा? अरे मैं वहाँ केदारनाथ चल दे रहे हंव। अतका धुरिहा? त? का करे बर? उहाँ के बाढ़ म ट्रक बोहा गे, होटल बोहा गे, सब बोहा गे। हाँ। लेकिन मैं बस बच गे हंव। कइसे गा? अरे मैं बस के टिकट नइ कटवाए हंव। हाँ। मोला उतार दिस। अरे। त मैं बच गे हंव। अब बचे हंव का, मोला भइया पुलिस वाला धर के ले गे। ये बात हे। हाँ, अब जइसे जेल म खुसरने वाला रहेंव, ओती बाहर निकलत रहय भूपेश बघेल ह। मुख्यमंत्री? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओला केहेंव, तोर जमानत हो गे दाऊ जी। हाँ। अब वो कहिथे, हम छत्तीसगढ़िया ल कोन अंदर करही रे, अइसे कहिथे। बघेल हा? बघेल हा। हाँ। अब जइसे अंदर खुसरे हंव, उहाँ बइठे रहय। कोन हा? सलमान खान। ए दादा। राम रहीम हा। राम रहीम। आसाराम हा। अब आसाराम हो गिस होही तहान। त अब तीनों कोई बइठ के खेलत रहय 3 2 5। अरे, 3 2 5। त मजा आथे अब्बड़ खेले में जी वाला। अब एक झन बस के अउ कमी हो गे रहिस हे। काकर कमी हो गे रहिस हे? हनीप्रीत के। ए दे। नहीं चीपो गति खेलते। ए भाई, ये दे बात हे गा मितान। त अब्बड़ सुख ल भोगे हस तें जिंदगी में जी। त जी, अइसे अइसे त मितान अब। का सुख ल गोठियाबे जिंदगी में गा, सुखे सुख ताय। हो, अब मोर बगल में एक ठऊ काल कोठरी रहिस। हाँ, हाँ। ओला झांक के देखथंव। हाँ। तब उहाँ आर मास्टर बइठे रहय। आर मास्टर पगला पार्टी वाला हा? हाँ। अरे। बगल म बइठे पकलू 85। 85। अब ओकर बगल म बइठे कोन? कोन? नितेश कॉमेडियन। अच्छा, ओमन तो स्टार मन ह, उहाँ जेल में का करत रहिस रे? का करही गा, चड्डी खियत रहिस हे। अरे। ता? वो मन किसे जेल चल दिस? वो अभी दशहरा नहीं होइस का? हाँ, हाँ, अभी अब वो दशहरा में खिलौना नहीं आथे जी। हाँ, खिलौना बेचने वाला। पुचू पुचू बाजथे। हाँ, हाँ, हाँ। उही चोरावत रहिस हे। अब ओला देख डरिस कोन? कोन देख डरिस? खिलौना बेचइया। अच्छा। तुरंत पकड़िस ओमन ला पुलिस धर के तहाने ले गे जेल। पकलू 85 के शादी नहीं होए त ओकर लइका नहीं, त अभी काकर बर चोराइस हे ओमन त रे? तार मास्टर के थावे दू दी झन लइका, फेर एक झन अभी अउ हो हे गा। अच्छा, भाई बंटवारा। हाँ। आर मास्टर बर चोरात रहिस हे। ए दे बात हे रे, कहूँ संग में कीरा रम जाए वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। भाई गे। त सुन ना जी, हाँ। मितान, मैं बहुत बोले हंव गा, तुहू सुना डर तोर, का जानथस ते भाई? मैं तो बहुत कुछ जानथंव गा, रामायण में जाथंव, भागवत में जाथंव। अच्छा, भागवत में तको जाथस? त जी। त कुछ सुना डर ना तुहू हा गा। मैं हा 7 दिन वाला कहिथंव। अच्छा, 7 दिन। 3 दिन वाला कहिथंव। हाँ। अउ 3 मिनट वाला तको कहिथंव मैं हा। 3 मिनट वाला घलो कहिथस? हाँ, त उही सुना डर। लेकिन मैं कम बोलथंव। हाँ, त कम बोल, फेर बम बोल। हाँ, बोलो भागवत भगवान की जय। एक समय की बात है। हाँ। जब किशन कन्हैया, हाँ, और राधा रानी, अच्छा, अपने बाल सखाओं के साथ, हाँ, यमुना नदी के तट पर, हाँ, वॉलीबॉल खेल रहे थे। जय हो। तो उसी समय, हाँ, यशोदा मैया आ गई। हाँ। और किशन कन्हैया जी यशोदा जी को कहते हैं। क्या कहते हैं? कि राधिका गोरी से, जय हो। बिरज की छोरी से, जय हो। मैया कराए दो मेरो ब्याह। हरि बोल। राधिका गोरी से, जय हो। बिरज की छोरी से, मैया कराए दो। पहला दिन भागवत खत्म, बोलो भागवत भगवान की जय हो। दूसरा दिन भागवत चालू हो गे। जब किशन कन्हैया मन 9-9 महीना के हो जाथे, राधा वो हा, हाँ। त किशन कन्हैया राधा ला कहिथे, का कहिथे? मोला निक लागे राधा, पातर पातर कनिहा हा तोर। दूसरा दिन भागवत खत्म। भगवान की जय। ईश्वर को जानते हो? मैं नहीं जानंव, ये मन जानत होही। तो सत्य को जानते हो? मैं नहीं जानंव, वो देखइया मन जानत होही। बोलो भागवत भगवान की जय। तीसरा दिन भागवत चालू हो गे। शुरू हो गे। जय गुरुदेवा, जय गुरु देवा। बोलो भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? नहीं जानंव। काबर नहीं जानव पगला? वो कैसे जानबो ईश्वर ला? ईश्वर कण कण में है। कण कण में है। सत्य को जानते हो? नहीं जानंव। तो नहीं जाना तो मत जान भैया, मितान। चैनल ला सब्सक्राइब करो। बिल्कुल करबो। चैनल ला सब्सक्राइब करो। करबो। लाइक करो। करबो। शेयर करो। जरूर करबो। बोलो भागवत भगवान की जय हो। अब नाचबो एक सांस। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अलवा जलवा वीडियो बनाए के कोशिश करेन। बहुत दिन बाद, 2 महीना लगभग मोर चैनल में वीडियो नहीं आए रहिस हे, तो आदमी के भी कमी, वो हमन व्यस्तता हो गए अपन धंधा पानी में। नवरात्रि सीजन और दशहरा में पूरा मड़ई मेला में दुकान लगाथन, वो दुकान भी है, तो दुकान में बिजी हो गए रहेन। और अब बिल्कुल हफ्ता महीना में अपन ला कॉमेडी हंसे गुदगुदाए बर वीडियो बनाए के कोशिश करबो। अउ ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताहू। अउ नवा नवा वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करो यार, बिल्कुल सपोर्ट करो, नवा चैनल है। सब झन बहुत मेहनत करके वीडियो बनाथन। तो फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।